श्री राम, श्री राम, श्री राम। Hello, hello, hello. Lakhan Siya Ramchandra Shankar Hari ओम। पवन सुत हनुमान की जय। बोलिए सरस्वती मैया की जय। बोलिए ग्राम के सबो देवी देवता की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गौरी के ललना झूलही दोलना, देवत हौं निवता। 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 आके सभा मा लाज बचावव, आके सभा मा लाज बचावव। जय हो जय गणराज, गौरी के ललना जय होवय, जय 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 होवय तोर। गौरी के ललना झूलही दोलना, देवत हौं निवता आज। गौरी के ललना झूलही दोलना, देवत हौं निवता आज। धूप कपूर के आरती साजव, माथे लगावव चंदन। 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 अरे पइयां तुंहर पखारत हावव, घेरी बेरी करव वंदन। पइयां तुंहर पखारत हावव, घेरी बेरी करव वंदन। अरे पइयां तुंहर पखारत हावव, घेरी बेरी करव वंदन। पइयां तुहर पखारत हावव, घेरी बेरी करो वंदन। तुहर छोड़ कोन हरि विघन ला, तुहर छोड़ कोन हरि विघन ला। जय हो जय गणराज, गौरी के ललना, जय हो जय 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 हो गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवत हो नेवता आज। गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवत हो नेवता आज। गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवत हो नेवता आज। गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवत हो नेवता आज। गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवत हो नेवता आज। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मकुर सुधार। बंदौ रघुपति विमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं, गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। पावन ग्राम पलारी के पावन धर्म मंच में विराजमान ममतामयी भक्ति स्वरूपा मोर दाई बहिनी मन, पीताम्बर भैया मन, ब्रह्मा विष्णु के आसन में विराजमान निर्णायक गण जी, परम पूजनीय श्री गुरुदेव जी, परम आदरणीय बड़े भैया मन संचालक जी, भागीरथी के समान यहाँ के समस्त कार्यकर्तागण, भोजनालय में भोजन व्यवस्था करइया भैया मन, माइक ऑपरेटर जी, जो अपन ध्वनि प्रसारण के माध्यम से राम कथा ला दूर दराज तक पहुंचाना चाहत हे, आप सबो के श्री चरण में जय तुलसी महिला मानस परिवार, ग्राम खुरसुल मोहदी पाठ अर्जुंदा की ओर से कोटि कोटि नमन हे। आओ महतारी हो, ये ज्ञान रूपी गंगा, ये मानस रूपी गंगा, ये सत्संग रूपी गंगा, ये गंगा में गोता लगा के ये संसार सागर ले पार उतर जाना हे। ऐसे तो ये गांव में साल भर, पूरा हर साल मंच सजथे और आप मन एकर पूरा पूरा लाभ लेथव, लेकिन कोई ऐसे जरूरी नहीं हे कि ये समय हमला बार बार मिलतेच रही। कभी ऐसे समय भी आ जाही कि हम ये मौका से चूक जबो, ये मौका हमला अपन जीवन में प्राप्त नहीं हो सकही। एकर लिए हमला आज के जो आनंद हे, आज के जो कार्य हे, ओला पूर्ण करना हे। आज ये रामचंद्र जी के जो पावन सचरित्र हे, जे चरित्र ला सुने के बाद आदमी के जीवन में कोई व्यथा नहीं रह जाए, है ना? राम के कथा ला सुने के बाद आदमी के जीवन में अउ कोई व्यथा नहीं रह जाए। एकरे सेती तो आयोजक समिति वाले मन प्रयास करथे कि भैया कम से कम साल में एक बार तो हमला ये आयोजन करना ही चाहिए। ऐसे तो कोई काकरो घर कोई छट्ठी रामायण होत हे, दूसरा के बात ला का कहिबे, घरे वाला मन रामायण नहीं सुने, हैं? खा पी के बौराए रहिथे। छट्ठी रामायण वाले मन अपन छट्ठी पढ़त हे, बेचारा मन भी मन कहाथे, भी मन सुनत हे। लेकिन एक ऐसे मौका आथे, जब ये मानस मंच सजथे, तो निश्चित रूप से आदमी अपन घर कुरिया ला छोड़ के, अपन काम बुता ला छोड़ के, जीवन के हर विकार ला त्याग के आज मंच तक आके परमात्मा के कथा ला सुनथे। महतारी हो, मैं अपन भाग्य ला भी सराहना करत हों कि अइसन भव्य मंच में मोला आज बइठे के अवसर मिले हे, राम कथा कहे के अवसर मिले हे। बहुत समय से मोर प्रयास रहिस हे, लेकिन कथे ना, जब तक परमात्मा की कृपा नहीं होय, तब तक कोई काम संपन्न नहीं हो सके। तो आओ, हम सब ये मौका के लाभ उठावत चलथन ये उत्तरकांड के पावन सा प्रसंग में, जहां परमात्मा श्री रामचंद्र जी महाराज पूरा अपन अयोध्यावासी मन ला इकट्ठा करथे, संत महात्मा मन घला आथे। काबर भगवान राम कुछ उपदेश देना चाहथे, कुछ बताना चाहथे। वइसे तो ओ समय में सब ज्ञानी रिहिन, सब धर्म के बात ला जानत रिहिस, सबके अंदर में परमात्मा समाये हुए रिहिस हे। फिर भी भगवान राम सोचे कि भई, जब मैं भवसागर में आए हों, मनुष्य शरीर ला धारण करे हों और धरती के जो भार रिहिसे, जो पाप रिहिसे, ओकर अंत हो चुके हे, तो अपन डहान ले कुछ उपदेश, कुछ बात मोर प्रजा मन ला बता देथों। और परमपिता परमात्मा जो हे, समस्त सभागण से निवेदन करथे कि भैया, ए दुनिया में इंसान ला अगर किसी के संग करना हे, तो केवल वो संत के संग करे। अउ इही ला प्रातस्मरणीय गोस्वामी तुलसीदास जी महाराज दोहा में लिखे हे, संत संग अपवर्ग कर, कामी भा कर पंथ, कहि संत कवि गोविंद, अउ श्रुति पुराण सत ग्रंथ। कहिथे कि संत के जो संग हे, वो जीवन ला मोक्ष प्रदान करथे। पहिली हम ये जानन भैया कि मोक्ष के मतलब होथे का? मोक्ष, आदमी सहज ही बोल देथे, मोक्ष पाना हे गा, लेकिन मोक्ष होथे कइसे? एक झन आदमी बढ़िया मस्त उम्र भर जीथे, अपन जीवन में बढ़िया जो भी कार्य हे, बेटा बेटी के शादी बर बिहाव करना, साथ ही साथ गांव में कोई भी अच्छा कार्य होत हे तो ओमे अपन सहयोग प्रदान करना, दान दक्षिणा करना, अउ ओकर करे के बाद में दू चार दिन खटिया में सूतना, कहने के मतलब तबीयत खराब नहीं होगे गा, सियाना शरीर आगे त गा? अउ ओकर बाद गांव भर के मन बढ़िया मस्त ओला पान प्रसाद खवात हे। अउ अंत समय में जे राम अइसे कहिके अपन प्राण के त्याग करथे ना, समझ जाओ ओला मोक्ष मिल गे। नहीं तो जीवन भर ते राम, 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 राम भजत रह भैया, अंत समय में राम आने वाला नहीं हे। एकर नाम हे मोक्ष। अउ मोक्ष अर्थात फिर से ये धरती में आना नहीं होय ये जीव ला। मोक्ष मिल गे, मोक्ष मिल गे तो ये धरती में अउ कोई शरीर ओला नहीं मिल पाए। भगवान के परम पद के प्राप्ति हो जाथे। नहीं तो जइसे कि आजकल आदमी मन मरत हे, गाड़ी में रेता के, मोटर में रेता के, कोनो कर झपा के, कहीं कुछ पी खा के आदमी मरत हे, ओला ते मोक्ष कहिबे गा? ओ मोक्ष थोड़ी हरे भैया, ओ तो मृत्यु हरे। अउ कइसन मृत्यु हरे? आपातकालीन मृत्यु हरे ओ। अउ वो मृत्यु ला पाए के बाद आदमी बढ़िया मस्त उहाँ जाथे, जीव ह देखथे ओकर हिसाब किताब ला, कतका पुण्य करे हे, कतना पाप करे हे। फिर ओकर हिसाब से भगवान कथे, जा भैया, कोनो ला कुकुर योनि में, कोनो ला बिलई योनि में, कोनो ला कीड़ा मकोड़ा के योनि में। ये तो 84 लाख योनि ला भोगे के बाद ये मानव तन के प्राप्ति होथे भैया। बार बार ये तन मिलने वाला नहीं हे। इही ला कोई संत मन कहे हे, अरे बड़ मुश्किल में मिलिस ये तन हा, याद रखना संतो, केवल रामायण सुन लेना एक बात हे, अउ रामायण ला ध्यान में धरना अलग बात हे। बड़ मुश्किल में मिलिस ये तन हा, अरे तभो ले धोखा खागे। का कहाँ रे पापी चोला, कहाँ कहाँ भुलागे, का कहाँ रे पापी चोला, कहाँ कहाँ भुलागे। धन दौलत अउ महल अटारी, सब इहिचे छूट जही संगवारी। अतिक जोड़ जोड़ के, जोड़ जोड़ के, सकेल सकेल के रखत हो ना, हाँ, वहां से कोई भी चीज आप वहां नहीं ले जाने वाले हो ना, याद रखना, सब जानत हो आप मन। अरे धन दौलत अउ महल अटारी, सब इहिचे छूट जही संगवारी। अरे कतको बड़े मनखे होही, तभो ले मिलही जगह करारी। आज देख ले आदमी करा, भव्य भव्य घर हे भइया, भुइयां म भात ला कुढ़ो खा डारबे तइसन घर छिहिल छिहिल करत हे। हैं? लेकिन वो घर तोर काम आने वाला नहीं हे। जब शमशान घाट में लेगही ना, तो केवल के फुट नापथो गा, कतना हाथ नापथो गा, दरखने बर गा? कुछ तो बोलो मोर भइया हो, मैं सुन लूँ। हाँ, ओतना ही जगह मिलही। अरे कतको बड़े मनखे होही, तभो ले मिलही जगह करारी। एक नी कइसे नहीं मिलने वाला हे। का कहाँ रे पापी चोला, कहाँ कहाँ भुलागे। एकरे सेती रामचरित मानस कहिथे कि ये जो जीवन मिले हे ना, तो ये जीवन में भइया अगर किसी के संग करना है तो संत के संग करो, अउ संत के जब संग करबे तो संत के संग करे से जीवन में कभी हानि नहीं हो सके, कभी आदमी ला कष्ट नहीं हो सके। संत के संग करे से आदमी ला मोक्ष मिलथे, भव बंधन के जो फांस हे, वो फांस से आदमी ला छुटकारा मिल जाथे। लेकिन कहीं कामी के संग मिल जाए, आदमी अगर कोई बेकार व्यक्ति के संग कर ले, तो ओकर साथ में केवल दुख मिल सकथे, कष्ट मिल सकथे, बदनामी मिल सकथे। ते चोर लफंगा के साथ संग करबे, हलक से ते चोरी नहीं करत हस, फिर भी आदमी कही फलाना के संग धरे भइया, निश्चित रूप से ये सहयोगी होही, है ना? तो ये रामचरित मानस के कहना है कि आदमी संत के संग करे और असंत के संग ना करे। संत कवि, पंडित तथा वेद पुराण आदि सब सतग्रंथ ऐसे ही कथे। अउ ये बात ला हमर जीवन में धरना चाहिए अउ धर के हमला चलना चाहिए भइया। हमर अपन जो रस्ता हे, वो रस्ता ला साफ सुथरा रखना चाहिए, ताकि हम जब ओमे रेंगन तो हमर पाँव में कांटा मत गड़े, हमर पाँव में कोई कंकड़ ना चुभे, कहीं पथरा में हपट के हम गिरन मत। एकर सेती ये रस्ता ला साफ करना पड़ही। यही भगवान रामचंद्र जी के संदेश हे। अउ का कथे महतारी हो, आओ सुनन एक भजन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अजी राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंत काल पछताएगा, जब प्राण जाएगा छूट। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मोर दीदी चले आबे वो, मोर भैया चले आबे गा। मोर दीदी चले आबे वो, मोर भैया चले आबे गा। मोर दीदी चले आबे गो, मोर भैया चले आबे गा। मोर दीदी चले आबे वो, मोर भैया चले आबे गा। तुलसी के मानस गंगा ए ना, तुलसी के मानस गंगा ए ना, ये दे गंगा ए ना, ये दे गंगा ए ना। मोर दीदी चले आबे हो, मोर भैया चले आबे गा। बड़े बड़े ऋषि मुनि आए हे, हाँ, बड़े बड़े ऋषि मुनि आए हे, ये दे राम के भजन ला गा के, प्रभु राम के भजन ला गा के, सब तर गे हे ना, तैं चले आबे ना, सब तर गे हे ना, तैं चले आबे ना, मोर दीदी चले आबे हो, मोर भैया चले आबे गा। पाँव पखारत केवट भैया ना, पाँव पखारत केवट भैया ना, ये दे बोइर खवा के सबरी दाई, ये दे बोइर खवा के सबरी दाई, वहू तर गे हे ना, तैं चले आबे ना, वहू तर गे हे ना, तैं चले आबे ना, मोर दीदी चले आबे हो, मोर भैया चले आबे गा। तुलसी के मानस गंगा ए ना, तुलसी के मानस गंगा ए ना, ये दे गंगा ए ना, ये दे गंगा ए ना, मोर दीदी चले आबे हो, मोर भैया चले आबे गा, मोर दीदी चले आबे हो, मोर भैया चले आबे गा। सुनि प्रभु वचन हरषि मुनि चारि, पुलकित तन स्तुति अनुसारी। जय भगवंत अनंत अनामय, अउ अनघ अनेक एक करुणामय। मुनि ज्ञानी जो भगवान के समीप विराजमान रहय, भगवान के सुंदर ये बात ला सुन के, ये बात ला जान के कि प्रभु आज हमला मोक्ष के रास्ता बताथे, मोक्ष के हमला उपाय बताथे। अउ ये बात ला सुन के मुनि मन के मन खुशी से भर गे भैया। वइसे मुनि मन ज्ञानी रिहिन, ध्यानी रिहिन, सब बात ला जानत रिहिन, फिर भी अगर वो में कहीं एक और बात मिल जाए तो मुनि मन के मन आनंद होगे अउ भगवान श्री रामचंद्र जी के स्तुति करथे, कहिथे कि हे भगवान, आपके जय हो। वास्तविक आपके समान दयावान, आपके समान करुणा करने वाले ये संसार में कोई नहीं है। संसार तो स्वार्थ के साथी हे, लेकिन आप ए जीव पर कतना दया करथो, कतना कृपा करथो। हे प्रभु, आपकी जय हो। आप अनंत रहित हो, विकार रहित हो, पाप रहित हो, अउ अनेक आपके रूप हे। के जो रूप हे, अनेक प्रकार से हे, और समय समय में वो रूप ला लेके आप मन ये धरती में प्रकट होथो, और हमर जैसे भटके हुए संत महात्मा, हमर जैसे भटके हुए जीव ला आप मन मार्गदर्शन कराथो। संतो, जीवन में मार्गदर्शन के बहुत जरूरत हे। आदमी वेद ला पढ़ ले, शास्त्र ला पढ़ ले, रामायण ला पढ़ ले, भागवत ला पढ़ ले, पढ़ लेना ही पर्याप्त बात नहीं है। ओला पढ़ के सोचना, ओमे चिंतन करना कि भैया, ये सदग्रंथ में कहत का है, एला पकड़ के आदमी चलना, ये बात मायने रखथे। आज करुणा के सागर भगवान दया निधान श्री रामचंद्र जी के बारंबार जय जयकार करथे। जय हो, जय हो भगवान। जय निर्गुण जय, जय गुण सागर, सुख मंदिर सुंदर यति नागर। आपकी जय हो भगवान। आप निर्गुण हो, आप गुणों के धाम हो, आप में सब गुण समाहित हे। सचमुच संतो, भगवान में सब गुण विराजमान हे, तभे तो वो भगवान हे भैया। हमन हा, हमर छत्तीसगढ़ी भाषा में कई ऐसे बात आ जाथे ना, तो हमन का कहिथन, बढ़िया हे भैया, अच्छा करे गा, ते आ गेस ते, ते भगवान के समान हस भैया, ऐसे कहिथे, है नी? कहिथन ना कोनो आदमी ला, ते भगवान बन के आ गे रे भैया। ओला हम भगवान बना तो देथन, भगवान कहिके संबोधित तो कर देथन, लेकिन का ओमे भगवान के समान सब कुछ गुण हे? भगवान के समान का सब गुण ओमे भरे हुए हे? जी नहीं संतो, ये हमर एक सरल स्वभाव हे, जेला हम व्यक्त करथन और कोई आदमी ला भगवान बना देथन, है ना? ये बात कोई गलत नहीं है, बहुत अच्छा बात ये है कि हम कोई आदमी ला भगवान की उपाधि दे देथन कि आप भगवान जैसे हो, भगवान बन के आगे हो, भगवान बन के हमर रक्षा करे हो। ये बात कोई गलत नहीं है, लेकिन वास्तविक वो भगवान हो नहीं सके। संतो, भगवान में तो समस्त गुण, और कौन कौन सा गुण, एक आध ठन ला बताए के प्रयास करहूं मैं हर, है ना? सर्वप्रथम जैसे कि भगवान राम माँ कौशल्या और महाराज राजा दशरथ के बेटा बन के आइस, तो माता पिता के आज्ञा के अनुसरण करिस। आज के बेटा मन करथे? काकरो घर के मन, एका झन घर करत होही त हाथ उठाओ। काकरो घर के नहीं करे, एको झन हाथ नहीं उठात हे। हाथ नहीं उठात हे, एकर मतलब काकरो घर के बेटा आज्ञा के अनुसरण नहीं करे। यहाँ तक मोरो बेटा मोर आज्ञा के अनुसरण नहीं करे। हाँ संतो, भगवान के एक गुण, हम ओकर गुण ला गिनती नहीं लगा सकन ददा, ओकर गुण तो अपार हे। हैं? भगवान के विषय में किथे, बालकांड में लिखे हे, अति विचित्र के हे भाई ओकर चरित्र ला। हाँ, जैसे कि वो कोई ला अगर सखा बनइस, गुहा निषाद जी ला सखा बनइस, ओला सखा कहिके संबोधित करिस। हैं? आजकल के मन ल एकनी पावर मिल जथे ना, तो वो अपने आप में मगन रहिथे, ओला चेत नहीं रहे ओला, है नहीं? लेकिन भगवान, भगवान होके भी अपन पावर के इस्तेमाल नहीं करिस, अपन पावर ला काकरो कर जाहिर नहीं करिस। जैसन जैसन भक्त अइस ना, वैसन वैसन बन के भगवान अपन आप ला पेश करिस, अपन आप ला रखिस। भगवान राम एक भाई के जो रिश्ता हे, मित गुण हे, और आप करुणा के सागर हो, दया के सागर हो, सहज ही जीव पर दया करने वाले हो। का कथे मोर भैया हो, मोर दीदी हो, आओ सुनन एक भजन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम के भजन हावे दुनिया में सार, रमायन लगा के तैं कर ले उद्धार। ये मानुष तन हा नइ मिले बारंबार, ये मानुष तन हा नइ मिले बारंबार। तैं हा राम गुन गा ले ना, तैं हा प्रभु गुन गा ले ना, हो जाही तोर बेड़ा पार। हाय राम, हाय राम, हो जाही तोर बेड़ा पार। राम के भजन हावे दुनिया में सार, रमायन लगा के तैं कर ले उद्धार। चार दिन के जिनगी हो जाही बेकार, ए मानुष तन हा नइ मिले बारंबार। तैं हा राम गुन गा ले गा, तैं हा हरि गुन गा ले ना, हो जाही तोर बेड़ा पार। हाय राम, हाय राम, हो जाही तोर बेड़ा पार। कंचन काया जुन्ना भइगे, हाय राम जुन्ना भइगे ना। कंचन काया जुन्ना भइगे, हाय राम जुन्ना भइगे ना। कंचन काया जुन्ना भइगे, हाय राम जुन्ना भइगे ना। कंचन काया जुन्ना भइगे, हाय राम जुन्ना भइगे ना। तोरे मन के मंदिर हा, तोरे मन गुण सागर। हे परम पिता परमात्मा, आप गुणों के सागर हो। बारंबार भगवान श्री रामचंद्र जी के जय जयकार करथे और भगवान राम जी सब प्रकार के सुख के धाम हरे दाई हो। अब मैं हर ज्यादा कुछ नहीं कहना चाहूँ, एकेच ठो बात मैं पूछत हूँ आप मन ला। जैसे कि हमन घर में रहिथन ना, कई प्रकार के पीड़ा, कई प्रकार के दर्द, कई प्रकार के टेंशन, टेंशन में आदमी हाय हाय करत हे। लेकिन ए मानस मंच में आए के बाद में कोनो मन टेंशन में हबो का? कोनो ला कोई प्रकार के कोई दर्द हे, कोई पीड़ा हे? काबर आजकल तो आदमी 100% बीमार हे गा, हैं? कोनो ला कहीं शिकायत हे त कोनो ला कहीं शिकायत हे, ददा बीमारी के नाम ह आए नहीं रे भाई हमला, है ना? कई प्रकार से बीमारी घिरे हुए आदमी, आदमी पीड़ा से व्याकुल हे। लेकिन आज जैसे कि आज आप मन मानस मंच में बैठे हो, मोर अनुभव हरे भाई, मैं हर मात्र अनुभव लगावत हों कि ये मानस मंच में आए के बाद कोई ला कोई पीड़ा नहीं होही, ऐसे कथों मैं, है ना? और ये मानस मंच में आए के बाद भी अगर कोई आदमी दर्द में व्याकुल हे, अगर ओकर जीवन में कोई दुख हे, पीड़ा हे, तो फिर राम कथा सुनना ही बेकार हे। ये रामचरित मानस परमात्मा के गुण, परमात्मा के चरित्र ला जब ध्यान से सुनबे, हैं, कहाँ के दर्द, कहाँ के पीड़ा, कहाँ के टेंशन, भले ये मंच ले बाहर निकलबे त वो टेंशन वापस आ जाही, लेकिन जब तक आप मंच के अंदर हो, जब तक आप राम कथा से जुड़े हुए हो, तब तक आदमी ये सब चीज से दूर हे। एकरे सेती रामचरित मानस में कहे हे कि भगवान सब प्रकार से सुख के धाम हे। त हमला ऐसे नहीं करना चाहिए दाई हो, मंचच में काबर भगवान के ध्यान ला लगाए रहबो। खाली समय में घला हमर ध्यान भगवान में होना चाहिए, ताकि हमर कर दुखे मत आए। ये हो सकथे। अउ भगवान में ध्यान लगाए बर आप ला घर छोड़े के आवश्यकता नहीं है, आप ला काम छोड़े के आवश्यकता नहीं है, आप ला निंद्रा त्यागे के आवश्यकता नहीं है, आप ला भोजन त्यागे के आवश्यकता नहीं है। आप निंद्रा में भी भगवान के ध्यान कर सकथो, भोजन खाते समय भी आप भगवान में अपन ध्यान ला केंद्रित कर सकथो। अउ अगर ऐसे हो जात हे, तो आदमी जीवन भर टेंशन फ्री रही। आदमी के जीवन में कभी वो पीड़ा आएच नहीं, कभी ऐसा दुख मिलबे नहीं करे। अतिक बड़ रामायण में गोस्वामी जी महाराज ह लिखे हे, जेला हमन ह कहत हन, सुनत हन, त ये बात गलत नहीं होही कथों भई। तेकर सेती महूं एकदम दम से बोलथों, है ना? संतो, आज भगवान सब प्रकार से सुख के धाम हे, और भगवान अत्यंत सुंदर और अति चतुर भगवान श्री लक्ष्मीपति के बारंबार जय जयकार करथे। हे पृथ्वी के धारण करने वाले भगवान, आपकी जय हो। ये पृथ्वी आप में समाहित है। भगवान कहाँ नहीं है भैया? भगवान हम इज्जत से कहत हन, भगवान आकाश में है, भगवान पताल में है, भगवान मृत्युलोक में है, भगवान कहाँ नहीं है, है नहीं? इला तो कोनो कोनो संत मन कहे गा, अरे सबसे प्रीति कर ले जगत में, अरे कोई नहीं पराया है, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तो ये तोरेच मोर में राम नहीं बसे भैया, कुकुर कोलिहा म घलो राम बसे हे, कीड़ा मकोड़ा म घलो राम बसे हे, हैं? अरे ये धरती के कण कण में राम बसे हे। आप जहां भी देखो, देखने के लिए वो दृष्टि चाहिए, वो निगाह चाहिए, हैं? देखे बर वो आदमी ला मन में श्रद्धा चाहिए, तो आप ला झाड़ में भी राम के दर्शन हो सकथे, कुकुर बिलई में घला राम के दर्शन हो सकथे। और जब तक राम हे भैया, तब तक ये शरीर के इहाँ काम हे, और राम नहीं हे शरीर में ना, तो ये शरीर कोई काम के नहीं हे। कहिथे नहीं, एकर राम नाम सत्य होगे गा, अइसे कहिके लेगो भैया धर के, लेसो भूंजो, हैं? भगवान जो है अपन शरीर में पृथ्वी ला का, वो तो अनेक ब्रह्मांड ला अपन शरीर में धारण किए हुए हे भगवान श्री रामचंद्र जी महाराज। भगवान राम के रोम रोम में अनेक अनेक ब्रह्मांड समाए हुए हे। आज भगवान के बारंबार जय जयकार करथे। और संत महात्मा मन कहिथे, प्रभु, हम ये संसार में जो भी उपमा देबो ना, आप उपमा रहित हो भाई, कोई भी उपमा आप में लागू नहीं होय। जबरदस्ती आदमी अगर ओमे चिपकाए के कोशिश करही, हैं, तो ये संसार के ऐसे कोई उपमा नहीं है जेला हम भगवान के ऊपर लागू कर सकन। भगवान अलग हे, सबसे हट के हे, उपमा रहित हे भगवान, ओकर में कोई उपमा लागू नहीं हो सके। और भगवान अजन्मा हे, अइसने कहिबे नहीं तन कई झन मन एकदम बग्घिया जथे, वाह, भगवान कइसे अजन्मा हे? भगवान ह राजा दशरथ घर जनम धरे हे नहीं गा, हैं? तो भगवान जनम भी ले हे भैया, प्रगट भी हो हे और भगवान अवतार भी ले हे। कइसे कइसे? भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। माता कौशल्या के लिए भगवान प्रगट होए हे और देवता मन बर विप्र धेनु सुर संत हिता लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मितन माया गुण गोपार। देवता मन बर भगवान अवतार ले हे। अउ जनम काकर बर लिस भगवान ह? एके साथ तीनों काम ल करे हे ना भगवान ह। जनम काकर बर लिस गा? एकाठन गोठियाव ना गा। चुप्पे बइठे रहो त नी बने भई, हमीच गोठियात रहबो त मजा नी आय ना, आप मन गोठियाव। कई ठन गांव बिक्कट गोठियात रथे, एती मैं गोठियात रथों, ओती ओ मन गोठियात रथे, दोनों में कंपटीशन चलत रथे। इन बढ़िया भैया, बढ़िया मस्त चुप्पे बैठे होते हैं, है ना? भगवान राम राजा दशरथ बर जनम धरे हे, पुत्र जनम, है नहीं? राजा दशरथ के लिए दशरथ पुत्र जनम सुनि काना, मानव ब्रह्मानंद समाना। दासी मन जाके बतइस, महाराज, आपके पुत्र भयो हे, आपके पुत्र भयो, आपके लाल भयो हे राजन। राजा दशरथ चौथापन में लइका मन बर तरसत रहय, कलपत रहय, अउ जब पुत्र जनम के बात ला सुनिस नहीं, त राजा सीधा सीधा कहाँ चल दिस? ब्रह्मानंद में समा गे। ब्रह्मानंद में समा गे ना, त समझो न उठ सके, न बइठ सके, न रेंग सके, न देख सके। अरे जे जीव ह ब्रह्मानंद में समा गे, ब्रह्मा में समा गे भइया, ओकर बस में अउ कोई चीज नहीं रहि जाय। तो भगवान अजन्मा हे, फिर भी भगवान जनम ले हे, है ना? अउ भगवान अनादि अउ शोभा के खान हे भइया, है ना? वास्तविक में कई झन मन कथे, भगवान ला देखतेच रहिती तइसे लागथे, वो सही बात हे। एक आध झन मनखे ल देखबे ना, एक दू दिन देखबे तहन उदास लाग जथे। टार हो, रात दिन एक हिच ला देखत रथों मैं ह, एल झन देखतेंव कहिके कहत रथों तो। लेकिन हम भगवान के फोटो ल हमर घर में लगाए हन, चौबीसों घंटा ओमे हमर नजर जावत हे। ओकर श्रृंगार ला देखत हन, ओकर रूप ला देखत हन, ओकर वो राम दरबार ला देखत हन। वाह भगवान, हैं? अरे फोटो में तो अतका सुंदर लगत हो प्रभु, हकीकत में आप कैसे लगत रहे हो? एकरे सेती कोई संत कहे हे संतो, अरे बड़ा नीक लागेला हो, बड़ा नीक लागेला, बड़ा नीक लागेला हो, बड़ा नीक लागेला प्रभु राम के सुरतिया, बड़ा नीक लागेला प्रभु राम के सुरतिया, बड़ा नीक लागेला। बड़ा नीक लागेला हो, नीक लागेला, बड़ा नीक लागेला हो, नीक लागेला प्रभु राम के सुरतिया, नीक लागेला राजा राम के सुरतिया, नीक लागेला। प्रभु राम के सुरतिया बड़ा नीक लागेला, प्रभु राम के सुरतिया बड़ा नीक लागेला, प्रभु राम के सुरतिया बड़ा नीक लागेला। रात दिन देखत रबे त वो सबसे ज्यादा खूबसूरत हे भइया, है नी? सबले ज्यादा सुंदर हे, तेकर सेती ओला बार बार देखथन, हर बार देखथन। आज भगवान शोभा के खान हे। गोस्वामी जी महाराज कथे, ज्ञान निधान अमान प्रद अपावन सुजस पुराण वेद बंद। तम्यगम कृत्य अगम्य भंजन नाम अनेक अजन्म निरंजन। भगवान ज्ञान के भंडार हे, ओकर सामने में कोई ज्ञानी के ज्ञान नहीं चले भइया, है नहीं? वैसे तो हनुमान जी ला ज्ञानी नाम अगण्यम कहे हे, है नहीं? लेकिन यहाँ भगवान राम ला कहाथे ज्ञानियों में श्रेष्ठ, महान ज्ञानी हे। लीलावती के संकेत हे दाई हो, समय कब निकल जथे पता ही नहीं चले, है नहीं? तो आओ, एक आखिरी भजन के साथ आप मन के बीच से विदा होत हन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। दो दिन के तोर जिनगी भइया, दो दिन के तोर मेला गा। ये दुनिया में आके भइया, जाना परही अकेला गा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन। ना जी, संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना, संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। एक बकरी के बच्चा लाए, ताही चरावत हे दाना, ताही चरावत हे दाना जी संतो, ताही चरावत हे दाना, ताही चरावत हे दाना जी संतो, ताही चरावत हे दाना। एक बकरी के बच्चा लाए, ताही चरावत हे दाना, ताही चरावत हे दाना जी संतो, ताही चरावत हे दाना, ताही चरावत हे दाना जी संतो, ताही चरावत हे दाना। शीश काट धरनी धर दई हे, शीश काट धरनी धर दई हे, अउ घट घाट नहाना जी, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। बाहर से एक मुर्दा लाए, नून तेल घिसाना, नून तेल पिसाना जी संतो, नून तेल पिसाना, नून तेल पिसाना जी संतो, नून तेल पिसाना। बाहर से एक मुर्दा लाए, नून तेल पिसाना, नून तेल पिसाना जी संतो, नून तेल पिसाना, नून तेल पिसाना जी संतो, नून तेल पिसाना। का मोर देखी बने रसोई, का मोर देखी बने रसोई, घर घर होवत हे बखाना जी, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना, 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 संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना, संतो मानुष तन बउराना जी, संतो मानुष तन बउराना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।